નમસ્કાર આપ જોઈ રહ્યા છો પ્લસ ન્યૂઝ હું છું આપની સાથે હિતલ એક તરફ આજે સમગ્ર વિશ્વમાં રોબોટિક્સ અને આર્ટિફિશિયલ ઇન્ટેલિજન્સની બોલબાલા છે ત્યારે વિદ્યાર્થીઓ પણ આ દિશામાં પોતાની કારકિર્દીનું ઘડતર કરી શકે તેવા ધ્યેય સાથે સ્ટેમોબોટિક કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું બરોડા મેનેજમેન્ટ હોલ ખાતે આયોજિત આ સેમિનારને એસ એચ વીવીઈટી રોબોવાલા ટેમછ કેરન નક્ષનાતજ્ઞુ દ્વારા સુંદર માર્ગદર્શન પૂરું પાડવામાં આવતો. કાર્યક્રમના અતિથિ વિશેષ તરીકે ઇપીએ ફેડરેશનના અધ્યક્ષ અને જાણીતા સમાજ સેવી ડોક્ટર પ્રશોબ સૈની ઉપસ્થિત રહ્યા હતા. આ સેમિનારમાં વિદ્યાર્થી માટે એસટીઇએમ આધારિત ક્વિઝ સ્પર્ધાનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેનું સમાપન પણ આ તબક્કે કરવામાં આવ્યું હતું. ખાસ કરીને કારકિર્દી ઘડતાના ઉમરે ઉભેલા વિદ્યાર્થીઓને રોબોટિક્સમાં આવનાર સમયની તકો તેના ફાયદા સહિત લાંબા ગાળાના આયોજનો ઉપર ધ્યાન કેન્દ્રિત કરવામાં આવ્યું હતું આ પ્રસંગે સજાનંદ ચેરિટેબલ ટ્રસ્ટના અધ્યક્ષ અલ્કા મહેતા વડોદરા મહાનગર વિશ્વ હિન્દુ પરિષદના માતૃશક્તિ અભિયાનના સંયોજિકા અને માં ઉત્કર્ષ સેવા ટ્રસ્ટના અધ્યક્ષ અર્ચના કટિયાર સહિત અન્ય આમંત્રિતો ઉપસ્થિત રહ્યા હતા बेजिकली अमे आज शुरू रोबोटिक्सम एड्युकेशन पर सैमिनार योजना है जे जटी स्टूडेंट्स है स्कूल और कॉलेज एमने बताए एमने बताए कि एट दी एंड रोबोटिक्स है यू नॉट ओनली सायस कॉमर्स के आर्ट्स तमने कोज में भी दर फील्ड यूज थी सकेकिंग अबाउट के आप जय सैमिनार्स की अंदर तो मोस्ली एड्युकेशन आ एंजीनियरिंग आप कहते हैं खाली सायंस स्टूडेंट्स અમે બધાન સમજાય કે દરેક ફિલ્ડ માં કઈ ભી રીતે એમને સ્ટેમ এড્યુકેશન યુઝ કરી શકે જનેથી એમની જે બી કોગ્નિટિવ થિંકિંગ એબિલિટીશન ઇનોવેશન્સ કરતા છોકરાઓ છે એ લોકોને આપણે બૂસ્ટ આપી શકે એક પ્લેટફોર્મ આપી શકે વિદ્યાર્થીઓ માટે આ કઈક હશે આજે મેના

विद्यार्थियों ने एक संदेश आप अपी तारी स्ट्रीम्स का तो मीडियम पर ध्यान तुम कॉन्फिडेंस नॉलेज है पास एक प्लेटफॉर्म है नॉलेज ने एक एक्जिक्यूशन तरफ लेको ले एक स्टेप आप का तो इनोवेशन पर जाइ सो so, आज ये श्वेत ने जो प्रोग्राम रखा है बच्चों के लिए पर्टिकुलरली रोबोटिक्स और रॉकेटरी वगैरह के बारे में जानने के लिए तो मैं तुषार कार्लेकर करियर नक्शा की तरफ से आ, बहुत प्राउड फील करता हूं कि मैं बच्चों के सामने आज उपस्थित हुआ हूं और हम लोग करियर नक्शा और श्वेत मिलके आ, एजुकेशन में बहुत आगे काम करने वाले हैं जहां पे सेंट्रल गवर्नमेंट के स्कूल्स हैं या स्टेट गवर्नमेंट के स्कूल्स हैं या कॉरपोरेशन के स्कूल हैं है है। वहां पे हम ये स्टेम लैब है रोबोटिक्स लैब है तो उसके बारे में जब हम करियर गाइडेंस के लिए जाते हैं तो श्वेत को हम साथ में लेके जाएंगे और हम साथ में मिलके ये प्रोग्राम्स करेंगे तो आज ये पहली बायदान है जहाँ पे स्टूडेंट्स को हम ये बताने वाले हैं कि करियर में नई न्यू एज करियर्स का कितना महत्व है ट्रेडिशनल करियर्स तो सभी के पास है लेकिन न्यू एज करियर अगर आपके पास है और आपको उसका एक्सप्लो एक्सपोजर है तो इस एक्सपोजर के चलते आप बहुत कुछ आगे बढ़ सकते हो और कौन कौन से सेक्टर्स में गवर्नमेंट सेक्टर में कॉरपोरेट सेक्टर में इन सारे चीज़ों का उपयोग होने वाला है जैसे कि हमने अभी भारत पाकिस्तान के छोटे से युद्ध के दौरान देखा कि ड्रोन्स का इम्पोर्टेंस और उसका इंटरसेप्शन कितना महत्वपूर्ण है तो ये इन बेसिक चीजों को ये, ये बेसिक पोर्सिस के द्वारा इतनी एडवांस टेक्नोलॉजी के तरफ अगर बच्चों का इंक्लिनेशन बढ़ता है तो हमें घर पक्का यकीन है कि हमारे भारत देश में इसके भी साइंटिस्ट बहुत अच्छे से पैदा होंगे यहाँ ऑर्गेनाइज किया था हमारा एक कोलाब्रेशन अनाउंस भी हुआ है कि गोइंग फॉरवर्ड करियर ऑपरचुनिटीज जो ए आई और रोबोटिक्स के फील्ड में है एक उज्जवल भविष्य से हमारे देश के जो भी नागरिक हैं खास करके जो बच्चे हैं उन वंचित ना रह पाए उन्हें एक सपोर्ट मिल सके तो श्वेद एंटरप्राइज इन एसोसिएट विज गैट एंड यहाँ पे आज के रोज हमने ये देखा है कि बहुत सारे हमें इनसाइट्स मिल चुके हैं ए एंड रोबोटिक्स जो फ्यूचर में बहुत इम्पोर्टेंट रोल प्ले करेगा सो so, जो कोई यहाँ पे न, ये न्यूज चैनल के थ्रू या ये रील के थ्रू अगर देख रहे हैं ये न, जो डिटेल्स आप सुन रहे हैं सो so आप श्वेत एंटरप्राइज करियर नक्शा का संपर्क करके आप अपने करियर को एडवांस कर सकते ए एंड रोबोटिक्स के फील्ड में न्यूज સમાચારો ના સતત અપડેટ મેળવવા માટે અમારી નેશન પ્લસ ન્યુઝ ની યુટ્યુબ ચેનલ ને સબસ્ક્રાઈબ કરો બેલાયક દબાવો અને જોડાયેલા રહો ફેસબુક ઇન્સ્ટાગ્રામ અને ટ્વિટર પર